ऑनलाइन स्कूल क्लास सतो मज़मून रियाज़ी यूनिट अठो सबक़ु यारहोंबरा जा दोटने दोटने ना ना है है फार्मुला अलक आइडेंटिटीज़ ॾोहनि खे सिंध ऑनलाइन स्कूल में भलीगार मां आहियां नाना आबिद ॿारहो आल्जब्रेक आइडेंटिटीज़ खे असांजे किताब में मुख़्तलिफ़ नालनि सां सॾियो वियो आहे इनखे अल्जबर हक़ीक़तूं फार्मुला ऐं हक़ीक़ी फार्म्यूला चयो वियो आहे हिन सबक़ में असां ॾिसंदासीं त आख़िर अलजबरा हिकु आइडेंटिटी आहे कहिड़ी भला ऐं उहे असांजी कहिड़े कमु ईंदियूं आहिनि ॿार अचो त असां यादि कयूं अलजबरा जो उहो खुलियलु जुमिलो जंहिंमें बराबरी याने इक्वल वारी निशानी हुजे उन खे मसावात या इक्वेशन चइजे थो बदलजंदड़ जो यानी वेरिएबल जो उहो मुल जेको इन जुमिले खे दुरुस्त या सचो करे तंहिंखे मसावात जो हलु चइजे थो यानी सोल्यूशन चइजे थो हाणे अचो त हिकिड़ी मसावात ॾिसूं एक्स प्लस टू इज़िकवल टू सिक्स हिन मसावात में जेकॾहिं असां एक्स खे हिकु रखंदासीं त ई थींदो हिकु प्लस ॿ टे ऐं टे ऐं छह बराबरि कोन्हनि उनजे करे असां चवंदासीं त एक्स इज़िकवल टू वन मसावात जो हलु कोन्हे छो त इहो हिन मसावात खे दुरुस्त या सचो नथो करे ऐं अहिड़ी तरह सिर्फ़ु एक्स इज़िकवल टू फोर जेको आहे उहो ई हिन मसावात खे दुरुस्त कंदो ऐं एक्स टू फोर हिन मसावात जो हल थींदो या सोल्यूशन थींदो अहिड़ी तरह जेकॾहिं ॿी मसावात हुजे जंहिंमें ॿ वेरिएबल्स हुजनि त एनी एक्स प्लस टू जीक्व टू सिक्स प्लस वाए त इन में हिकिड़े खां वधीक पॉसिबल सोल्यूशन्स थींदा जेके एक्स जे वैल्यू ते डिपेंड कंदा यानी एक्स चारि हूंदो ऐं वाए ज़ीरो हूंदो तॾहिं बि मसावात सची हूंदी एक्स फाइव ऐं वाए वन हूंदी तॾहिं बि सची हूंदी सिक्स टू बि हिन मसावात जो सॉल्यूशन आहे ऐं टेन सिक्स बि सोल्यूशन आहे यानी हिन मसावात खे वधीक सोल्यूशन्स आहिनि हिक खां पर एक्स जी ऐं वाय जी कंहिं ख़ासि वैल्यूज़ ते उहा मसावात दुरुस्त थिए थी या हुनजो सोल्यूशन थिए थो अहिड़ी तरह हिन इक्वेशन जा एक्स वाय जे सेटनि जी सूरत में ला हल आहिनि पर उन में एक्स ऐं वाय जा कुझु ख़ासि सेट आहिनि जीअं असां हिते ॾिठा जेकॾहिं ॿिया अदद हुजनि ऐं एक्स वाए जा त हीअ मसावात सही कोन हूंदी दुरुस्त कोन हूंदी ऐं उहो हिन जो सोल्यूशन कोन हूंदा यानी एक्स इज़ इक्वल टू वन ऐं वाए इज़ इक्वल टू टू हिन जो सोल्यूशन कोन हूंदो छो त एक्स इज़िकवल टू वन रखंदासीं त हीअ थींदो थ्री ऐं हिते थींदो एट थ्री ऐं एट इक्वल कोन आहिनि हुनजे करे हुनजो हल कोन्हे सो अहिड़ी तरह नॉट ऑल इक्वेशन्स होल्ड ट्रू फॉर ऑल वैल्यूज़ ऑफ वेरिएबल्स यानी सभु मसावातूं वेरिएबल्स जे बदिलंदड़ जे सभिनी मुल्हनि लाइ सोल्यूशन कोन हूंदियूं या ट्रू कोन हूंदियूं या सचियूं कोन हूंदियूं हाणे अचो त असां कुझु ॿिया मिसाल ॾिसूं मसावतुनि जा जीअं आहे एक्स प्लस एक्स इज़वल टू टू एक्स हिन में एक्स जो को बि मल हुजे हिकु रखो त वन प्लस वन थींदो टू इन टू वन थी वियो ॿ रखो त टू प्लस टू थींदो हिते पासे चारि हिन पासे चारि पंद्रहं रखो त पंद्रहं प्लस पंद्रह योट टीह पास भी पंद्रह टीह यानी एक्स की कड़ी वैल्यू होेटिस्फा थे थी इक्वेशन या सच्ची साबित थे इक्वेशन उनके कर एक्स की का भी वैल्यू हो इ इक्वेशन सची है अड़ी तरह वाय इंटू वायज इक्वल टू वाय स्क्वायर बी तरह का भी वैल्यू वा होक्वेन सची साबित थे थी अड़ी तो तो तरह इक्वेशन एक्स प्लस बी एक्स ज इक्वल टू ए प्लस बी इंटू एक्स इनमें भी एक्स की का भी वैल्यू होैल्यू होक्वेशन सची साबितक्वेशन होल्ड ट्रू फॉर ऑल वैल्यूज ऑफ वेरिएबल्स ये इक्वेशन हर मुल सच हाई असठो तो कुछ खास किस्म जसावतू बदलजंदड़ <laughs> जी <laughs> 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 हर क़ीमत ते सचूं हूंदियूं आहिनि अहिड़ियुनि मसावातुनि खे असां अल्जब्रा जूं आइडैंटिटीज़ चवंदा आहियूं अलजब्राइक आइडैंटिटीज़ आर इक्वेशन्स इन अलजेब्रा देट होल्ड ट्रू फॉर ऑल वैल्यूस ऑफ वेरीएबल्स हाणे असां जॾहिं आइडैंटिटी जी ॻाल्हि था कयूं त असांजे ज़हन में छा थो अचे फौरन असां शनाख़्ती कार्ड एन आई सी जी ॻाल्हि था कयूं त असांजो हीअ शनाख़्ती कार्ड आहे इहा असांजी आइडैंटिटी आहे आइडैंटिटी जो मत मतिलबु छा आहे सिंधीअ में असां हुनजे करे वठंदासीं सुञाणपु नालो निशान तशख़स परख शाख़्त ख़ुदि शख़्सियत सूरत वग़ैरह वग़ैरह असां आइडैंटिटी जो इहो मतिलबु या मक़सदु वठंदासीं आइडैंटिटी जो इहो मक़सदु वरितो त असां हिन आइडैंटिटीज़ खे डिफाइन कोन करे सघंदासीं असां हिननि खे सम्झी कोन सघंदासीं आइडैंटिटी जो हिकिड़ो ॿियो बि मतिलबु आहे जेको हिन टर्म जे या हिन इस्तलाह जे पुठियां निकितलु आहे उहो मतिलबु अंग्रेज़ी जे लफ़्ज़ आइडैंटिकल मां निकितलु आहे आइडैंटिकल जो मतिलबु आहे हिकु जहिड़ाई साॻियाई साॻियो ठह पह हू बहू मुमासल मुमासलत या साॻुणो यानी ॿ शयूं जेके हर सूरत में हिकु जहिड़ियूं हुजनि उनखे असां आइडैंटिकल चवंदा आहियूं सो so, आइडेंटिटीज़ जो नालो दरसल हिन आइडेंटिकल मां वरितलु आहे आइडेंटिटी मां कोन्हे वरितलु अहिड़ी तरह आइडेंटिकल मां मतिलबु वठी हिकु जहिड़ा ई साॻिया ई साॻियो ठह पमासिल साॻुणो इहो मतिलबु वठी असां अलजबरिक आइडेंटिटी जी वसफ़ बयानु करे सघूं था अलजबरिक आइडेंटिटीज़ आर इक्वेशन्स इन अल्जबरा असांखे ख़बर त इक्वेशन्स आहिनि where the value of the left hand side of the equation is identically equal to the value of right hand side of the equation they are satisfied with any values of variables yani algebra jo hai kajrayon ya mamaslaton ohe masawaton hain jin mein sade paas wale izhar jo mul hu khabe paas wale izhar je mul jitro hoje ai iha gal badal jandran je har mul te sachi hoje याने लेफ्ट हैंड साइड ऐं राइट हैंड साइड आइडेंटिकल आहिनि पाण में हिकु जहिड़ियूं आहिनि मुमासिल आहिनि ठह प हिकु हू बहिड़ियूं आहिनि उनजे करे असां हिनखे आइडैंटिटी चवंदा आहियूं उहो आइडैंटिकल मां लाए असां हिनखे अंग्रेजीअ में फार्मुला बि चवंदा आहियूं पर इहा हिन जो ख़ासि बसफ़ु कोन्हे या ख़ासि इस्तलाह कोन्हे इहे इस्तेमालु घटि इस्तेमालु थींदो आहे ऐं सिंधीअ में असां हिनखे फार्मुला नुण। चवंदा आहियूं घणो करे ऐं हिनखे हक़ीक़त की की फार्मुला या हक़ीक़ी फॉर्मुला या फॉर्मुला जी हक़ीक़त या, या जबर जी हक़ीक़त बि चवंदा आहियूं ॿार अचो त मां तव्हांखे चारि पंज साल पुठियां वठी हलां जॾहिं तव्हां अर्थमैटिक ऑपरेशन्स सिखणु शुरू कया ख़ासि करे ज़र्ब ऐं वंड यानी मल्टीप्लीकेशन ऐं डिवीज़न तव्हां सिखणु शुरू कई तॾहिं जेकॾहिं तव्हांखे चयो वञे हा त नाइन मल्टीप्लाए बाए फोर यानी नव चौंक छा थींदो त तव्हांखे ख़बर आहे त नव दफ़ा चारि जेको आहे उहो पाण में जोड़ थो थिए यानी उहो दरसल ई आहे हिन चइनि खे असां नव दफ़ा पाण में जोड़ था कयूं ऐं उहो जोड़ करे तव्हां चवां चारि चारि अठ अठ चारि ॿारहं ॿारहं चारि सोरहं सोरहं चारि वीह वीह चारि चोवीह चोवीह चारि अठावीह अठावीह चारि ॿटीह ऐं ॿटीह चारि छटीह चार ऐं तव्हां जवाबु ॾियो हा छटीह अहिड़ी तरह जेकॾहिं मां तव्हांखे चवां हां त वीहनि खे पंजनि सां वंड कयो त तव्हां कीअं कंदा आहियो वंड तव्हां वीह ॿुड़ियूं नुक़्ता हणंदा हुओ उनखां पोइ उन्हनि खे जेको आहे उहो पंजनि पंजनि नुक़्तनि जे ग्रुपनि में विराईंदा हुआ उनखां पोइ ॻणींदा हुआ त केतिरा ग्रुप थिया पोइ असांखे ख़बर पवंदी हुई त चारि ग्रुप आहे चारि ग्रुप थिया त असां हुन जो जवाबु चारि लिखंदा हुआसीं पर हाणे त असां ई कोन कंदा आहियूं हाणे असां छा कंदा आहियूं सो सदो चवंदा आहियूं न चौछटीह ऐं हिते वीहनि चारि पंजाह वीह करे असां चारि जवाबु ॾेई छॾंदा आहियूं उनजे करे जो असां खोड़नि जो इस्तेमालु करे ऐं असां रियाज़ी जे महिल खे सवलो कंदा आहियूं असां खोड़ा इस्तेमालु कंदा आहियूं जीअं असांजा ई अमल सवला थियनि मल्टीप्लीकेशन डिवीज़न फैक्ट्राइज़ेशन यानी जुज़ा कढणु सिम्प्लीफिकेशन एक्सपेंशन इन्हनि सभिनी में असां खोड़नि जो इस्तेमालु कंदा आहियूं बिल्कुलु साॻी तरह असां अलजबरा जे फार्मुलनि जो इस्तेमालु करे आलजबरा जे अमलनि खे सवलो कंदा आहियूं वी यूज अल्जब्रिक आइडेंटिटीज फॉर मेकिंग ऑपरेशन्स विद अल्जब्रिक एक्सप्रेशंस इज़ीयर, यानी ये असजे समझो तो खोड़न कम कहा अल्जब्रा में भली फैक्ट्राइजेशन होिवीजन हो मल्टीप्लिकेन होम्प्लिफिकेशन हो एक्सपेंशन होनी में असल अल्जब्रिक आइडेंटिटीज के इस्तेमाल क्या सी का आम जे अल्जब्रिक आइडेंटिटीज हैं यानी अलजरा ज आम फॉर्मुलाके एक्स प्लस ए इंटू एक्स प्लस बी यानी बि बी ब्रेकेट में हो बराबर एक्स स्क्वायर प्लस ए प्लस बी इंटू एक्स ए प्लस ए बी ए प्लस बी होल स्क्वायर यानी सभी जो सम है वो, उन्हें जो square, वो बराबर ए स्क्वायर प्लस टू ए बी प्लस बी स्क्वायर अड़ी तरह ए माइनस बी स्क्वायर बराबर ए स्क्वायर माइनस टू ए बी प्लस बी स्क्वायर

वरी ॿिए सभु मिलंदासीं ख़ुदा